बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। गुरु बहन आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा के कथा सुनाओ तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनम आ सुन के कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम। देखी बहुत दर्द भरी कथा बाटे। एक बाझिन वाली उनके एको पुत्र बेटी ने बेटा एको पैदा ना भइल बने तो बाझिन के दिल पे कितना दर्द बाटे आ देखी बाझिन के कितना दुख के कहानी बाटे। तो हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनम गुरु बहना। देखी राजा रानी लोग रहल लोग वो लोगन के बहुत धन दौलत बहुत ज्यादा रहल। कहल जाला राजा रानी के कुछ चीज के कमी ना रहल, इतना धन दौलत रहल। लेकिन भगवान एगो उनके का ना देले रहने कि एगो औलाद ना देले रहने। बेचारी एक औलाद के खातिर इतना राजा रानी लोग इतना सोच में इतना धन दौलत सब कुछ बा। हमन के कहल जाला गांव से सब 10 गांव में हमन के नाव बा कि राजा रानी लोग इतना धन दौलत सब कुछ भरल बाटे। आ जब एगो औलाद ना रही तो इतना धन दौलत रहले का फायदा बा। जब धन दौलत बाटे ते का औलाद ना बाटे तो बताओ उसे का फायदा बा। राजा रानी अपने में लोग बतियावता लो, दिल के दर्द अपन लोग बतियावता अपने में लोग। देखी बहुत बड़ा बड़ा लोग जग लोग ठान के लोग आ जग लोग करा देहले बा लोग। जे जवन कहता तवन लोग करावता लोग कि भगवान कैसो हमन के मुंह अजोर करें कि एगो औलाद दें कि जौन राजगद्दी बा जौन राजमहल बाटे जौन भी धन दौलत बा ते एगो औलाद रही उकर सुख पाई। देखी गरीब आवे केहू आवे सब केहू के दान पुण्य सब कुछ करें, लेकिन देखी एगो औलाद के खरीदिन लोग कितना अपन सोच में लोग डूबल बा लोग। राजा रानी लोग ये सोचत रह लोग कि एगो हमके औलाद मिल जाए। देखी एक दिन रानी ऐसे की रानी केहू के दरवाजे पे जात ना रहली कि इनके इतना धन दौलत रह। राजा रानी के इतना धन दौलत रहल कि राजा अपने रानी के कहीं जाए ना देत रहने। शिव चर्चा अगर केहू के घर होत रहल तो देखी अगर केहू आत रहल कह देत रहल ए रानी साहिबा आज हमरे घरे शिव चर्चा हुई तनी आप चल अती। देखी लेकिन राजा ना जाए देत रहने, सोचत रहने इतना हमरे अन्न धन दौलत सब कुछ बा, हम एगो राजा रानी हम सब के हम काहे केहू के दरवाजे पे अपने रानी। देखी गुरु बहना ई अपने मन में कभी ना सोचल जाला कि हमरे इतना धन दौलत बाटे तो केहू के घरे कथा वर्था होता तो उनके घरे हम ना जाए। ई कभी अपने मन में कभी ना भरम डालल जाला कि आज हम इतना बढ़न बाटी इतना हमरे घरे अन्न धन सब बा तो हम काहे के दरवाजा पे केहू जाए। देखी केहू कुछ कह के जात रह, लेकिन रानी केहू के दरवाजे पे जात ना रहली। राजा जाए ना देत रहने। अब राजा देखी ना जाए देत रहने गुरु बहना ते में रानी के कौन दोष बा? रानी के कौनो दोष ना बाटे में। लेकिन एक दिन बगल में कुछ 2-4 घर के बाद होत रहल महादेव जी के चर्चा होत रहल। महादेव जी के चर्चा होत रहल वैली गुरु बहना कह के गैली कि ये रानी साहब कहली कि आज हमरे घरे आप चल आई कि आज हम शिव चर्चा कहवाओ तनी। कहली ठीक बाटे चला आज हम तोरे दरवाजे पे आए शिव चर्चा के भजन जो भी होला कथा हम सुने आई। राजा आई ने राजा से कहली राजा साहेब आजू बगल में 2 होता शिव चर्चा आई लल्ली कहे और उनके घरे में शिव चर्चा सुने चाहिए। कहने राजा साहेब की नाही ना जाए बाटे। कहली रानी आपके यह तनिक ना लगेला कि हमके जाए दी नो के जानी महादेव जी के अगर उनके घरे चर्चा होता तो जाए दी। आखिर में अपन एक औलाद ना बाटे तो जाए दी। अगर चर्चा में जातनी तो महादेव जी के पता नहीं अपरंपार लीला महादेव जी का हमन के साथे परीक्षा लेतनी। इतना बढ़न हमन के जग को देनी के जग ठान देनी जी जवन कह सब कहनी के, लेकिन भगवान हमन पे दया ना देले बने। आ जाए दी का करे बाटे। राजा साहब कहने
कि नाही रानी साहिब ना जाए बाटे। रानी कहली राजा साहेब हम जाइब। देखी राजा रानी अपने में लोग थोड़ा टून फून लोग कई लोग आ राजा से कहली हम जाइब। राजा देखी गई मना कहने, लेकिन रानी कहली कि आपके इहे ना निक लगेला, कभी भी ना कहल जाला कि केहू के दरवाजे पे ना जाए। मगर वो कितना हो छोट वाली दरवाजे पहली बेचारी कह के गईली। जो भी हमन के घरे नौकर चाकर लगल बाने उन घरे कुछ कथा बथा होला तो हमन के सुने जाए के चाही। एमे हमन के दोस्त बा। राजा साहब कहने कि जब तुहार मन में ये बसल बा तो तुहार मर्जी, जौन मर्जी तू जा तौन कर। अब राजा साहेब का कहने, रानी के छूट छोड़ देने, गुस्सा से छोड़ देने। अब रानी चल गईली उनके घरे कथा सुने, चर्चा के कथा सुने चल गईली। चर्चा सुन के अली तब प्रसाद लेके अली, अपने खैली और उनके राजा साहब के कहली कि राजा साहब हयो खा ली। कहली ये राजा साहेब है प्रसादी बाटे, आपो खा ली कि महादेव जी के प्रसादी है। कहने राजा साहेब कि ठीक बा दो ले आयल बालू ते खा ले तनी। राजा साहब प्रसादी खा लेने और रानी भी प्रसाद लोग खा ले लो। अब रानी के मन में थोड़ा बस गई ने महादेव जी। रानी अब कहें कि राजा साहब से कहली कि हमरो भगवान महादेव जी औलाद दे देती तो हमू घरे अपने चर्चा करवाती। राजा साहब कहने ये तुआर अच्छा ना लगेला, कितना तो जग ठनलू, जे जवन कहल तवन कैलू, लेकिन अभी तुआर पेट ना भरल बा, जा तुआर जवन मर्जी बा तवन कर। राजा साहब कहने रानी कहली ठीक बा, हम जे तर कर तनी वो तर हमके करे दी। देखी अब रानी साहिबा का करे लगली, अब प्रतिदिन वो महादेव जी के लगली पूजा करे। अब महादेव जी के जब पूजा करे लगली तो देखी उनके बहुत सुंदर कहल जाला कि उनके बहुत सुंदर जंघवा में छोटा सा फोड़ा निकलल। उ देखत के बहुत चोख के रहल, बहुत सुंदर रहल। कहली राजा साहेब से कहली कि ये राजा साहेब देखो हमारे जांग में फोड़ा निकलता, आई ने दर्द करता ने कुछ करता, अब पता नहीं काहे हमारे जांग में इतना बड़ा दिने दिन बढ़त जाता। राजा साहब कहने तू हमार बात ही ना मनलू हऊ, ए जा कहानी ना जाल जाला कहीं, लेकिन तू हमार बात ना मनलू। राजा रानी कहली कि का हो गईल, इहो महादेव जी परीक्षा लेतनी, जाए दी गईनी तक का भइल। राजा साहब अब ले गई ने उनके डॉक्टर के यहाँ ले गई ने। डॉक्टर कहने ऐसन फोड़ा ते आज तक हम ना देखले रानी, ई कैसन फोड़ा बा। कहली पूछने डॉक्टर कहने कि रानी साहब आपके ई फोड़ा दर्द उर्द करता जांग पे के। कहली ना ने दर्द करता ने पीरा बा, कुछ नहीं बा। वैसे डॉक्टर कहने ठीक बा, जब दर्द पीरा ना करता ते कि हम का चीरी फारी। राजा साहब से कहने कि जाई घरे लेके आ, जब पाकी होकी आ, जब पाकी होकी तब हमके लेके हमरे लग गया। देखी डॉक्टर साहब रानी के दवा देने आ, रानी के दवा दे के घरे भेजने आ, रानी दवा खात रही तब वो फोड़ा के देखी जैसे दर्द पीड़ा ना होत रहल, वो फोड़ा दिने पे दिन बढ़ गई रहल। आ जब बढ़ गई रहल उनके धीरे धीरे फोड़ा के 9 महीना हो गए। देखी गुरबैना धीरे धीरे फोड़ा के 9 महीना हो गई। आ जब 9 महीना हो गई अपने आप रात के रानी सुतल रहली। राजा तो सोचत रहने अब तो दिने दिन बढ़त था, बेकर कौन उपाय बा। लेकिन रानी के जब दर्द पीड़ा ना करत रहल तो राजा से अब कहल बंद कर देली। अब भगवान पे महादेव जी पे छोड़ देली कि हे महादेव जी रौरे जौन करम रौरे ही करम, हम ना कुछ जानत नहीं। कि राजा साहब से हमसे तो कहल जाला टून फूनते अब होते बाटे, अब रौरही पे सब छोड़ले बानी। रानी साहब के 9 महीना जब वो फोड़ा हो गई, आ जब 9 महीना फोड़ा के हो गई जैया उनका लास्ट दिन रहल, कहल जाला जय लास्ट रहल फोड़ा के दिन। रात के रानी सुतल रहली आ फोड़ा अपने आप फूट गई। रानी जनली ना कि जब कब हमरे जांग से फोड़ा फूटल बाटे। आ जब देखली फूट गई आ जनों में से कहल जाला एगो मेघा छोटा सा ओमे से निकल मेघा। जब मेघा पैदा भइल जांग में से आ जाके बेडे के नीचे छुप गई। जाके बेडे के नीचे छुप गई ने। अब रानी साहब भी नहीं उठत तली, देखत तली कि हमारे जांघे के तो फोड़ा फूट गई बाटे, अपने आप फूट गई बा। अब फूट के अपने आप ऐसे हो गई बा। अब राजा साहब गई ने ओके डॉक्टर यहाँ लिया के गई ने तो के पट्टी उट्टी करा देने। आ जब पट्टी उट्टी करा देने ठीक हो गए। अब धीरे धीरे जांग उनकर रानी के जांग सब ठीक हो गई। अब मेघा जौन देखी जांग के रानी के जांघे में से जौन मेघा निकलल ने उते देखी अब सब देखत
सब देखत ने कि हमार बाप मातारी लोग का करता, लेकिन लोग सामने ना आवता ने। मेघा सामने ना आवता ने। देखी सब महादेव जी के लीला बाटे। मेघा सामने ना आवता ने। ऐसे बीतत बीतत कहल जाला, बीतत बीतत 20 साल हो गए, 21 साल हो गए। रानी के एको पुत्र, एको बेटा सपुत्र एको कहल जाला उनके भगवान एको महादेव जी उनके दिले ना बने। लेकिन मेघा उनके जांग से पैदा भइल बने, उनके जांग से पैदा भइल बने। देखी अब का भइल, जब 22 बरस के हो गई ने, जब 22 बरस की उम्र हो गई तो एगो गाँव से बरात निकलत रहल, गाँव में से बरात निकलत रहल। आ जब बरात निकलत रहल तो कहली ई रानी साहब, कहली रानी साहब के परछान करे के भइल रहल। आ जब परछान करे के भइल रहल तो रानी साहब अब कहली कि इतना कुछ कैनी, आज तक हमके महादेव जी कुछ ना देले बानी, अब हम केहू के घरे दुआरे हम ना जाई। कहली केहू के घरे दुआरे ना जाई। आ का कहीने, जब राजा वैसे रानी ना गईली या राजा गईने, आ का कैले राने, राजा धीरे से राजा उनके राजा के शरीर में कहीं मेघा छुप गए ने। मेघा छुप के जाके आ जाकर घरे बरात जात रहल। आ उन्हीं के दरवाजे पे जाके राजा खड़ा रहने। जब देखी राजा खड़ा रहने, आ जब राजा खड़ा रहने देखने दुल्हा सपर ऊपर गइल बने सब कुछ। आ राजा साहब भी बरात जाए के रहने। आ जब देखने कि सपर ऊपर गइल बने सब कुछ। अब जब दुल्हा बाबू जौन शेरवानी के सेट पहले रहने, जो पहनले रहने और में थैली रहेला, धीरे से का कहीने मेघा और उनके दुल्हा बाबू के शेरवानी के जौन होला थैली वही में घुस के बैठ गई ने, वही में घुस के बैठ गए ना। देखी सब महादेव जी के लीला हो। आ दुल्हा बाबू कितनो थैली में हाथ डारत ने तो ना देखत ने। आ सब मेघा अब देखी बरात परछावन सब कुछ हो गई। आ सब कुछ हो गई। आ जब लड़की के घरे बरात गई, जब लड़की के घरे बरात भई, आ जब सब के पानी ओनी सब कुछ पी भइल, सब कुछ हो गईल। आ जब सब कुछ हो गईल बाटे तो का भइल, जब दुल्हा बाबू जातने मांग में सिंदूर डाले जातने, तब तक मेघा जब सिंदूर बाटे वही जब बगल में मेघा बैठल बाटे, केहू देखत ना बा। आ का कहीने मेघा तुरंत सिन्होरा में कूद गई ने। आ सिन्होरा में से कूद के आ तुरंत जौन लड़की से शादी होत रहल उन्हीं के मांग पे कूद गई ने। आ जब उनके मांग पे कूद गई ने सारा सेनूर लग गई। आ जब सेनूर लग गई मेघा जाके छुप गई ने। फिर मेघा जाके छुप गई ने। अभी लड़का जौन शादी करे गई माने सोचे लगने कि आखिर में अभी तो हम सिंदूर छुएबे ना कैनी, कैबे ना कैने, इनके मांग में सिंदूर लग गई। आई मेघा सिनोरा में से कूद के उनके मांग में कूद गई। अब देखी वही जा लड़की कहली तुरंत जब मेघा कूद गई कपारे पे सब सिंदूर लग गई। अब 2 4 10 जितना लोग रहल सब के सोचे लगल। अब कहली वहाँ का कहतली लड़की कि अब हमार शादी ना होई, अब हमारे कहल जाला हमरे मांग पे एगो मेघा कूद गई, तू समझा अब मेघा हमसे उ शादी कर ले बाने, अब हम शादी ना करब, अब शादी ना करब, अब सेनुदान ना करौली लड़का से। आ जब सेनुदान ना करौली बरात वापिस चल गई। अब कहल जाला लड़की के बाप जवन रहने अब तो उनकरे गुस्सा से रह नहीं जा, कहे मेघा के पा जाए मुआ देव। कहली रानी साहब कहली उ लड़की कि पापा ऐसन तू न करिया, जौन हमरे नसीब में रहल, जौन हमरे तकदीर में रहल, जौन हमरे क्रम में रहल उ हमके हो गई। अगर हमसे मेघे एगो भगवान लिखले रहने हमके एगो मेघा से शादी करे के, तो मेघा से हमसे शादी हो गई। काहे से यो महादेव जी के बहुत पूजा करत रहली, यही से कहले रहली महादेव जी से कहली। अब मेघा से महादेव जी बता देले रहने सब कुछ, यही से ये कुछ कहली ना। कहली एगो मेघा से हमके शादी हो गल तो समझो कि अब मेघे हमार जौन बाने उ पति हमार सुहाग उहे बाने। देखी मेघा अब तब जाके नहीं मारे देहली मेघा सामने तब अने खूब बड़ा साइज हो गई रहल। देखी बड़ा साइज होके अने मेघा, जब मेघा होके अने अब लड़की के बाप का कहने कहने जा तू यही मेघा के साथे हम तोके विदा कर देतनी। आ देखी तू कहाँ जा तलू, तू कहाँ जा तलू। देखी अब गईली लड़की का कहली और लड़की के कहली
कि कुछ ना पाप कर, तू एगो मरुति बस करा द। कहने ना, अब तू यही मेघा के साथे हमार घर तू छोड़ द। अब का कैली, घर छोड़ दे अली, मेघा के लेके घर छोड़ दे अली। आ जब मेघा के लेके घर छोड़ दे अली, अब मेघा का कहने आगे आगे आवत ने, वो लड़की पीछे पीछे आवत अली, पीछे पीछे आवत अली। आ राजा के चली आयल ने अपने घरे। आ राजा के दरवाजे पे आके मेघा खड़ा हो गई ने। आ जब मेघा खड़ा हो गई ने, देखत तने गाँव के लोग, ये तो एक मेघा एक लड़की के लेके आयल बने। सब देखता लो, सब गांव के लोग जो बारात लेके गए वो सब केहू देखता। काली रानी काली राजा कहने रानी से कि तू रानी से कहने की तो बरात ही हम जौने गए लनी जौन तो से आके बताऊनी ये मेघा रहने है, ये लड़की से शादी कर लेने आईते अपने दरवाजे पे आईने। काली कि जाए दी आईने अपने दरवाजे पे, अगर ये मेघा आयल बने तो जाए दी घर में घुसे दी। देखी उनकर बहुत अच्छा से दो आरती कैली, सब कुछ कैली, घर में बैठौली रखली, एगो रूम देली, देखी सब कुछ देली। अब मेघा के सब कुछ देली, रहे की व्यवस्था सब देली। आ लोगन के दोनों जानी लड़की काली हमके एगो रूम है, लड़की मुंह से खोल के काली कि हमके एगो रूम दे दी मम्मी, आ हम वही रूमे में रहब। काली चला कौनो भी दे आइली तो एगो आइली महादेव जी तो हमके एगो देहले बाटे, चला आइल वाली है हमार पतोई बनी अगर मेघा लेके आले। अब सोचे लगली रानी राजा लोग सोचे लगल ये लड़की एक मेघा के साथे अपने घर में आइली, अपने घर में बाली, आखिर में कैसे इनके साथे अपन दिन गुजरिए। अब देखी का करें दिन में का करें, मेऊ जौन छाला रहल मेघा के जौन छाल रहल पहिल लेत रहने आ रात के निकाल देत रहने। रानी तो सब रानी के घरे जौन आई रहली लड़की उ सब जानत रहली कहानी, तो रानी के ही लइका हमें, लेकिन कैसे। अब रानी से किनारे पूछत अली रानी वो लड़की से कि कहो तू बतावा ने काहे तू मेघा के साथे हमारे घरे एलू। कहली कि मेघा कोनो मेघा ना हुआ हमें, वो आपके बेटा हमें। तो कहली कि कैसे हमार बेटा हमें, तू पूछम उनसे वो बताइए। कहली कि कैसे पूछम, मेघा एगो हमें तो हम कैसे उनसे बतियाई, उनसे हम कैसे करब। कहली कि ठीक बाटे, हम आपके जैसे मम्मी बताई वैसे आप करब। कहली ठीक बा, जैसे तू बताइबू वैसे हम करब। देखी रात के का कहने मेघा, रात के जब अपन छाल उतार के जब सुतने अब रानी के पतोई जौन बनल लाली, अब वो सोचे लगली कि कैसे हम अपने मम्मी के सास के कैसे बताएं कि वो आपके बेटा हैं, कैसे हम बताएं एगो बेटा वो आपके हैं। का कैली जब मेघा अपन छाल उतार के जब राजा के लगे जब रानी के पतोहे के लगे जब सुतने जब सुतने तो का कैली रानी कहली जा तनी तनी पानी आने, बे पानी लेके आव तनी तो बताओ तनी। जब गईली पानी आने तो का कैली उ बतौली, कहली जाके रानी के बुला के ले ली, ये मम्मी चली। अब चुप्पे से बुला के ले ली। देखत अली जब बेड पे उ वही जब पड़ल बने, कहली कि देखी आपके बेटा हमें, देखी छाल हवे मेघा के, सब कहानी वही जब बतौली। कहने अब पूछे लगने तो कहली कि एगो शराब इनके मिलल कि जा तू रानी के गर्भ से, तू रानी के कोख से तू पैदा लेब, मेघा बनब, आ दिन में तू कहल जाला मेघा रह, रात में तू लइका बन जइब। दिन में मेघा रह, रात में लइका बन जइब। और वही जा तो जब रानी देख गईली का कैली छाल हटा देली। छाल हटा के महादेव जी से गईली, कहली कि हे महादेव जी काई हमरे साथे कहनी एगो पुत्र भी देनी, एगो औलाद भी देनी, तो काहे एगो मेघा के रूप में देनी। छाल ले जाके महादेव जी के ऊपर चढ़ा देली। महादेव जी के जब दे देली, जब महादेव जी के दे देले वाली, अब वो आइल वाली घरे कहानी पूछले वाली, तो मेघा बतौले बाने कि तोरे जौन जांग में फोड़ा निकलल रहल वही फोड़ा से हम मेघा बन के पैदा भइलानी। हम तोरे बेडे के नीचे जाके लुका गईनी, तोलन के घर के सब कहानी हम सुनत रहनी। हम जब बियाह करे गई ने तू नहीं के थैली में कूद के बैठ गई लानी। जब वहाँ शादी करे जब सिनुरदान गई ने करे तो हम इनके मांग पे कूद गईनी। सब वैसे वैसे हमके शराब देहल शराब देहल वैसे तोरे कोख से। तो देखी ई ना जानम गुरबैना कि महादेव जी कैसे आपके औलाद नाई बा, अगर उनके दिल से मानत तनी उनके करत तनी तो महादेव जी आपके कैसे लइका दी हैं। ये सब देखी महादेव जी के लीला। तो एगो जांघे के रानी के जांघे से एगो लइका पैदा भइल बने मेघा के रूप में। तो मेघा के जब छाल ले जाके रानी महादेव जी के चढ़ा देले वाली तो उनकर पुत्र अब वैसे शरीर हो गई, दिन में रात में अब हो गई ने इंसान के रूप में हो गई बने। तो देखी सब महादेव जी के लीला
हर हर महादेव।